अरे छोरे सोनी के, अरे छोरे सोनी के। हाँ मैडम, के बात? अरे न्यू सुणी है कि जो तेरी दुकान का जो तू सामान बनावे, डिजाइन चोखे ठीक ठाक से बना ले है। बढ़िया डिजाइन गेरूं। अच्छा? हाँ। ऐसा है? और सैंपल देखे तो फिर बता। नहीं, सैंपल भी देख लूंगी, लेकिन मेरी अपनी कुछ अपनी पसंद है। अपनी पसंद? हाँ। पहले मैं दिखा दूं जो मेरे पास सैंपल धरे हैं। ना, के बेरा के पुराने जमाने के, पुराने टाइम का फैशन ले रहा होगा तो ना, मुझे तो ना, पुराने के भी हैं और एक आध सैंपल तो नया भी है। लेकिन फिर भी मैं जो देख के आई हूँ, मैं वही बताने वाली हूँ। मुझे कैसे गहने चाहिए, मुझे कुछ सामान बनवाना तेरे पे। चले, हमारे सैंपल की छोड़, तू अपनी डिमांड रख। डिमांड बता दूं? हाँ, डिमांड बता। बताऊंगी। कौन सा आइटम? कौन सा आइटम कितना बड़ा चाहिए? कौन सा आइटम कितने वजन का चाहिए? देख, मेरी बात का बुरा मन ना मानिए। नहीं, बुरा ना मान। थोड़ा मेरा मिजाज, मन्ने ऐसा लगे कि तू बावला तो ना है, तेरे दिमाग मेरा में थोड़ा सा मिजाज मजाक करने का है, और आज तो और भी ज्यादा मूड में हूँ। और के? क्यों? क्यों? आज के तेरी माँ का ब्याह है? बता, बता, बता। ना, ब्याह तो कम भी कोनी आज। सुन ले मेरी बात। हाँ। हो। अरे मेरे 10 दिन शादी के रह रे। मन्ने दिख रही है, चोट लगवावेगी। तन्ने पता है? हाँ। शादी होने वाली है मेरी। फिर? अरे इतने दिन लेट होगी, कोई छोरा ही कोनी मिला था चोट का। लेट होगी? हाँ। कितने दिन? घणे दिन लेट होगी। चल यूं समझ, तेरा इंतजार खत्म है वो। ओ, अरे मेरे 10 दिन शादी के रह रे। फिर? अरे मेरी घड़ दे चीज। मुंह क्यां तै घुमावे? अरे पागल, न्यू तो मैं बोल्या। देखो, आपका सबका अपना अपना तरीका होया करे, यो मेरा तरीका प्यार करण। यो तेरा तरीका प्यार करण का, पर मैं भी दिखाऊं अपना तरीका। अरे मेरी घड़ दे चीज सुनार के। तेरी सारी चीज बना दूंगा, जो जो कहेगी वो सारी बना के तैयार कर दूंगा, लेकिन एक काम करना पड़ेगा। क्या? देख, आज का जमाना है खराब। हाँ। जमाना खराब है। के? इंसान को सोच समझ के कदम रखना चाहिए। हाँ, तो बता दो, के जमाना खराब है? सोच समझ के बोलना चाहिए। भाई देख ले, अपना अपना नजरिया हो, लेकिन मन्ने तो आज तक जमाने में कोई खराब आदमी मिला नहीं। सोच समझ के चलना चाहिए, सोच समझ के रहना चाहिए, सोच समझ के पहनना चाहिए, सोच समझ के। रहेगा तो तेरी गेला सब बढ़िया रहेंगे, तू गलत रहेगा तो तेरी गेला सब गलत हो जाएगा। सोच समझ के खाना चाहिए, और जमाना खराब है, सोच समझ के सोना चाहिए। लेकिन एक काम कर ले। न्यू सोचेगा ना, आधी जिंदगी सोचण में निकल जाओगी। और एडवांस दे दे छोरी, रहे कोन्या टैम उधार के। देख भाई, आज तो मैं यूं आई थी कि सैंपल देख आऊंगी और तुझे साई वाई दे आऊंगी, लेकिन फिर भी अगर तूने एडवांस में, डॉक्टर साहब सामने। सैंपल तो तैने देखा नहीं, सैंपल देख लेती तो उधार भी कर लेता। ओ सुनो, सुनो, सुनो। ए, ऐसा आदमी देके जाऊंगी तने। सैंपल में? अरे गवाह, गवाह। अच्छा, गवाह में? हाँ। किसे देके जाएगी? अगर मान ले तने थोड़ा बहुत भी न्यू लाग गया कि मैं तेरे पैसे ना दूं, हाँ। तो तुम जाके उसने पकड़ लियो। नहीं, तू एडवांस दे और सुबह 5 बजे तक तैयार ले। ए, सुन ना, मैं पैसे ना लेके आई। अच्छा। तने कोई आदमी दे दूं एडवांस में? ना, एडवांस तू दे। अरे सुन तो सही, तू तो देखते न्यू कह देगा, हाँ भर लेगा। किसे देके जागी? मंत्री साहब ने। अच्छा, यानी जब तक तेरे पैसे आएंगे, जब तक मंत्री साहब मेरे पास रहेंगे। ए मंत्री साहब, रह जाओगे? नहीं रह जाओगे? रह जाएंगे। देख लो। ना, ना, देख लो, कदे भारी बात पड़ जाए। न्यू कह रह जाएंगे, रह जाएंगे, बिल्कुल रह जाएंगे। भई हमने तो काम करना, देखो भई जनता की सेवा करनी है। मंत्री जी ने ये कहा, जनता की सेवा करनी है, और जनता जैसे भी चाहेगी वैसे सेवा करेंगे। और जनता का ये फैसला है, जब तक हम तुम्हारे पैसे नहीं अदा करेंगे, मंत्री जी रोज तेरी घड़ाई करेंगे। ठीक है, मंत्री जी मेरी घड़ाई करेंगे और मैं मंत्री जी की घड़ाई करूंगा। कैसे? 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 जो भी चीज बनाऊंगा, हाँ, पहले मंत्री जी पहरा के दिखाऊंगा। बताओ मंत्री जी, हाँ भरो। हाँ जी, मोटी मोटी चैन वैन बनाएंगे, कड़े वड़े, हाँ भर लो। चैन भी बनाऊंगा। और? और पैरों की पायल भी बनाऊंगा। पागल हो तुम। नाक का भी बनाऊंगा। उसकी चिंता मत ना करो, मंत्री के घरवाली है। कान के भी बनाऊंगा। सारे सैंपल यूज होंगे, तू बनाता रहिए, मेरी बात सुन। हाँ, बता। अरे मेरे 10 दिन शादी के रे, रे मेरे 10 दिन शादी के रे, रे घड़ दे टूम सुनार के। एडवांस दे दे छोरी रे, कोन्या टैम उधार के। एडवांस दे दे छोरी रे, कोन्या टैम उधार के। 10 दिन शादी के रे, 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 10 दिन शादी के रे, रे, घड़ दे टूम सुनार के। एडवांस दे के, एडवांस दे के, एडवांस दे दे छोरी रे। कोन्या टैम उधार के। एडवांस दे दे छोरी रे, कोन्या टैम उधार के। ओए, ओए, ओए। ओ, जोरदार ताली, जोरदार ताली भाइयों की। ताली। अरे जयपाल कश्यप ताना यूथ ब्रिगेड जिला उपाध्यक्ष शामली 101 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। विधानसभा कैराना से भावी प्रत्याशी राष्ट्रीय लोकदल धर्मवीर कश्यप ऊन प्रदेश सचिव 100 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। और सुनार भतेरे पर मैं तेरे धोरे आई रे। एक बार मन्ने अजमा ले, जिंदगी भर करे बड़ाई रे। ये सामान बनवा रही हूँ, है क्या? ये अजीब आदमी। तो मैं भी सामान ही बनाऊं और तू उल्टी सीधी बात ना करे, ये एकदम गाड़ी ने कच्चे में उतार दे। ऐसे नहीं। नहीं, मैं भी सामान बनाऊं, मैं तो आंख थोड़े बनाऊं। अरे लेण देण में तने यूं चिंता है ना, कदे मेरे पैसे ना दे के जा। लेण देण में, लेण देण में। देख लो। लेण देण में चोखी सूं तेरी कर दूं पाई पाई रे। लेण देण में चोखी सूं तेरी। अरे बार बार तू, अरे बार बार तू, बार बार तू आवेगी तेरी ऐसी करूं घड़ाई रे। बार बार तू आवेगी तेरी ऐसी करूं घड़ाई रे। अरे नहीं मिलावट कर दीजे रे, नहीं मिलावट कर दीजे। अरे हो जा ढंग तकरार के। असली सोना, अरे असली सोना, अरे असली सोना गेरूंगा, विश्वास करो दिलदार के। असली सोना गेरूंगा, विश्वास करो दिलदार के। जय जय। हाँ, हाँ, हाँ। ओ, मेरे पैरों की। अब बता, कौन कौन सी जगह का कौन कौन सा सामान बनाना है? ये सच में तू तो खामखा दुकान खोल के बैठे, तेरे ना बेरा क्या ही कर। और क्या, नाम वैसे ही हो रहा दुनिया में। नहीं, कौन जाने है भाई? हैं? बता, कौन नहीं जानता? यो गली में दो चार ने बताई, मैंने पूछी, मां भाई, यार। कोई जाने या ना जाने, पर आज तन्ने जनवा के भेजूंगा। अरे पैरों की पायल घड़ दे, दाणे गेर निराले तू। पैरों की पायल घड़ दूं? हाँ। और दाणे निराले गेर दूं? बिल्कुल। एक काम कर ले। ये अच्छी ना लग रही पायल। तेरी इच्छा पूरी, ओहो। तेरी इच्छा पूरी कर दूंगा, थोड़ी सलवार उठा ले तू। इच्छा पूरी कर दूंगा, थोड़ी सलवार उठा ले तू। उल्टी सीधी। थोड़ी ऊपर। अरे उल्टी सीधी। थोड़ी ऊपर। उल्टी सीधी बात करे, के खा रह्या गरम मसाले तू। साइज बिना अगर ये सलवार ऊपर नहीं करेगी तो फिर मैं नापा कैसे लूंगा? ओए, पायल तो एक ही साइज की होया करे। साइज बिना जरूरी है। डिजाइन बताया जाया करे। किसी का पाम पतला हो, किसी का पाम मोटा हो। ऐसे ना दिख रहा सेहत के हिसाब से। अब तू कहने लगे कि मानवी भारद्वाज जैसा पाम है मेरा। साइज बिना, साइज बिना, साइज बिना कदे छोरी पायल ढीली करवा ले तू। साइज बिना कदे छोरी पायल ढीली करवा ले तू। मने इब लग नापा नहीं दिया, मने इब लग नापा नहीं दिया। शौक करे सिंगार के। तने इब तक नापा ना दिया, कसम पे। तेरी माँ की सो। कति नापा ही ना दिया। और मैं बताऊं? ओए पागल, ब्याह तै पहला तो ये शौक पूरे होते नहीं। मैं बताऊं? देखे कुछ पैसे। सुने, अगर तन्ने अब तक नापा ना दिया, हाँ। कसम तै छोरी, बोहनी मेरी भी ना हुई। क्या का दुकानदार है तू? मैं तो खामे खा गई तेरी दुकान पर। तन्ने बेरा नोटबंदी का असर पड़ रहा है। अच्छा, अच्छा, तो नोटबंदी का असर पड़ रहा है तेरे पर। पुराने चलते कोनी, नए कोई दे कोनी। मेरी आज बोहनी, ले। मेरी आज बोहनी, हाँ? मेरी आज बोहनी करवा दे, इब दिन बीते इंतजार के। आज बोहनी करवा दे, इब दिन बीते इंतजार के। ओए, ओए। ओए, ताली। ओए, ओए, ओए। ओए, ओए। ये बात है। ओहो। ओ जोड़ी। और आदरणीय महर्षि कश्यप युवा सेवा समिति कैराना अध्यक्ष दीपक कश्यप जी जो 100 रुपए दे रहे हैं, मैं बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। श्रीमान महर्षि कश्यप कालू बाबा सेवा समिति 100 रुपए, उपाध्यक्ष विजेंद्र कश्यप 100 रुपए, डॉक्टर रामनिवास कोषाध्यक्ष 100 रुपए दे रहे हैं। मन्ने दिखा यो, यही घड़वा देंगे तेरी ट्यूमर। अब सुन ले। अब सुना। आगे की डिमांड। आगे की? डिमांड जो मैं बताने वाली हूँ, जो मैंने फैशन करना है। मतलब आगे की डिमांड नहीं, आगे की डिजाइन। डिमांड तो वो जो मैंने चाहिए। अच्छा, डिजाइन? डिजाइन वो जो तुम दिखाओगे। डिजाइन दिखानी पड़ेगी। और क्या, डिजाइन तो दिखाने पड़ेंगे। अच्छा। और पहले मैं कुछ दिखाने वाली तुझे। तिवारी? ले देख, हाथ देख मेरा। तिवारी देखेगी। अरे हाथ देख, हाथ देख, हाथ। अरे हाथ यहाँ तै नहीं, नहीं, यहाँ तै, यहाँ। अब बदतमीज। ये देख, ये जो गूठी है ना, ये जो रिंग है, हाँ। ये भी मेरी ससुराल तै उन्होंने सगाई में पहुंचाई थी। अच्छा। ये पुरानी होगी है। अच्छा। एक बढ़िया सा हथफूल बना दे। हथफूल? बढ़िया बनाऊंगा। मेरी नाजुक नरम, मेरी नाजुक नरम कलाई से सुंदर हथफूल बना दे तू। तेरी मन की चाही, तेरी मन की चाही कर दूंगा, थोड़ा सा हाथ बढ़ा दे तू। एक तागड़ी में बढ़िया सी झालर घेर बना दे तू। एक तागड़ी में बढ़िया सी झालर घेर बना दे तू। बना दे तू। तू। बना दूंगा, बढ़िया बना दूंगा, बाज नहीं बना दूंगा, लेकिन एक काम करना पड़ेगा भाई, तुम ताली मार दिया, बात बढ़िया, कांटे की कहूं तो। पागल है, ले। तू जड़े तागड़ी, तू जड़े तागड़ी, तू जड़े तागड़ी बांधेगी वो मोटी कमर दिखा दे तू। जड़े तागड़ी बांधेगी वो मोटी कमर दिखा दे तू। तू जड़े तागड़ी बांधेगी वो मोटी कमर दिखा दे तू। तने तो फायदा है, मोटी। मोटी हो चाहे पतली हो, तने के लेना है? नहीं, जरूरी है। अरे मोटी कमर होगी तो आज और ज्यादा बड़ी तागड़ी बनेगी और ज्यादा चांदी लगानी पड़ेगी। वो बात तो तेरे और ज्यादा पैसे बनेंगे। वो बात तो तेरी ठीक, लेकिन बगैर नापे के मैं बना दूं, मैं बना दूंगा, होगी कमर 28-30 और कमर पावे 38 और 40। ओ, पागल है क्या? हाँ? अब भी इंची टेप ला के देख ले, 29 है अब भी कमर तो। हाँ। कितनी? 29। झूठ मान रहा है। कती। अरे मेरी छाती के ऊपर चमके, मेरी छाती के ऊपर चमके। हाँ। अरे मेरी छाती के ऊपर चमके, मेरी छाती के ऊपर चमके। इसे फूल बना दे हार के। हर फिकर करे मत, हर फिकर करे मत, हर फिकर करे मत ना छोरी, मैं तो मोती जड़ दूं प्यार के। फिकर करे मत ना छोरी, मोती जड़ दूं प्यार के। हो, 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 हो। ओ छोरे, मेरे गाना याद आ गया। वो कहाँ ढूंढता है, कहाँ ढूंढता है, कहाँ ढूंढता है पागल सपेरे। मैं तो सामने खड़ी हूँ तेरे, मैं तो सामने खड़ी हूँ तेरे। ओ मेरे मितवा, ओ मेरे मितवा, ओ मेरे मितवा, ओ दुश्मन मेरे। मैं तो सामने खड़ी हूँ तेरे, मैं तो सामने खड़ी हूँ तेरे। हाय तेरी जवानी, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। भीगा है मौसम, काली घटाएं, सूनी पड़ी है गुरबत की राहें। प्यार करने का यही वक्त, वक्त है। तेरी जवानी, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। एक हंसली, एक हंसली, हंसली बोलते हैं ना जिसे, हंसली। अच्छा। हरियाणा में हंसली बोल रहे उसने। अरे नाक की नथनी, अरे सच रे, मैंने तो बताई कोनी थी। हाँ। एक नाक की नथली और एक बोरला। अच्छा। ये भी बनाने हैं। कित पहरेगी? ले न्यू कह, मैं सुनार हूँ, इन्हें न्यू नहीं बेरा कौन सी चीज कहाँ पहनी जावे। नी मन्ने के बेरा, तू कित गेर ले। नी तू सही में सुनार है के ना? तन्ने बेरा है ना, पीसे कहाँ धरे जा? ले, पैसे घर में रखने हो तो अलमारी में रखे जा, बाहर रखने हो तो बैंक में रखे जा। नहीं, अगर कोई पैसे दे तो तन्ने बेरा कहाँ रखे जा? हाँ, अलमारी में। और बीरबानी कहाँ धरे? अरे भाई, ले, अलमारी में रखे और कहाँ रखे? हैं? कब्र में, वहीं घर में अलमारी में रखे। नहीं, जरूरी है घर में हो बीरबानी। और अलमारी ना हो तो छोटा सा बक्सा बोलते हैं, जैसे संदूक। और जिसमें बक्सा भी ना हो? ले, बक्सा तो क्यों ना होगा भाई, होगा। अगर तू मानवी भारद्वाज या पैसा देने लगे, हाँ, और इस पे कुदरत की दया से कोई बैग भी ना हो, तो ये कित रखेगी? कहाँ रखेगी? हैं? पागल हो तुम, क्यों ना होगा भाई बैग? ना हो। बैग तो होगा। नहीं, ना हो, ले जा। अरे बंदर। होगा पर्स। नहीं, बंदर ले जा छीन के, बैग ना हो। और क्या, फिर तो पैसे भी छीन ले जाओगा बंदर, क्यों नहीं छीन सकता? ओ, नाक की नथली और बोरला कुंडल मेरे बनाइए तू। चलिए, सारी चीज बना दूंगा, लेकिन एक काम करना होगा। और एडवांस री एडवांस दे दे छोरी, कदे मत ना देर लगाइए तू। एडवांस दे दे छोरी, मत ना देर लगाइए तू। तेरा कर दूंगी ना छोरे, घबराइए तू। जी तो खुश कर देगी, लेकिन एक बात का ध्यान राखिए, जाड़े का टाइम है, कदे मैं पूरी रात मेहनत भी करूं। तो के करूं, दो चार बोरी बाजरे की गिरवा दूं थारे घर ने? नी, बाजरे वाजरे ना छोड़, बाकी तो एक काम। ठंड में तो भाई ऐसी चीज खाई जावे। एक काम करती रहिए कि जाड़े का टाइम है, जब मैं बुलाऊं, आती जाती रहिए। हाँ। हाँ, मेरी राजी खुशी की ले जा, अपनी राजी खुशी की दे जा। तो मैं किसी के हाथ भी भिजवा दूंगी। ना, ना, किसी के हाथ की राजी मंत्री जी म्हारे पड़ोस में ही रहे, मैं फोन कर दिया करूंगी जी, उसने फलाने फलाने आदमी ने राम राम दिया यू। अरे अपना काम री, अपना काम काढ़ छोरी, तू भूल मने मत जाइए तो। अपना काम काढ़ के छोरी भूल मने।